के प्लस एम बराबर ओ न न जेड प्लस एम बराबर के। ओके ओके, जेड प्लस एम बराबर के। एच प्लस वी बराबर एल। ओके, जॾहिं जेड प्लस एम बराबर के, एच प्लस वी बराबर एल, तो पोइ एल प्लस के बराबर ओ। ओ ओके ओके, हे फार्मूलो भी पूरो थी वियो। ठीक है ठीक है ठीक है। हाँ बता। क्यों हेलो, तव्हां एतिरो टाइम आहे जो तव्हां मूंखे मुसलसल आहियो? ज़रूर हूंदो, पर मां मसरूफ़ माण्हू आहियां। महिरबानी करे मूंखे तंग न कयो। प्रोफेसर साहब, वक़्तु त मूं वटि बि न आहे, पर छा कजे, तव्हां सां मिलण बि ज़रूरी आहे। पर मां तव्हां सां मिलण नथो चाहियां, मूं वटि टाइम न आहे। मां ॿुधायो त मां मसरूफ़ माण्हू आहियां। मां मञा प्रोफेसर साहब, मां मञा थो त तव्हां वाकई मसरूफ़ माण्हू आहियो, पर तव्हांजी मशहूरी मूंखे तव्हां सां मिलण ते। छा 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 चई? मुंहिंजी मशहूरी? मां को फिल्मी हीरो आहियां, को क्रिकेटर आहियां, या मुंहिंजी शिकिल हिन मुल्क जे वज़ीर आज़म सां थी मिले जो मां मशहूर आहियां? महिरबानी करे मुंहिंजो वक़्तु ऐं दिमाग़ ख़राब न कर। अरे यार, छा मुसीबत आहे? मूंखे कमु करणु छो नथा अचनि? हेलो केर? बाबा हेलो केर? मूं चयो त मूंखे तंग न कयो। तव्हां केर आहियो? प्रोफेसर साहब प्लीज फोन बंदि न कजो। पर मूं तव्हांखे चयो न त मूं वटि टाइम न आहे, मां मसरूफ़ माण्हू आहियां। प्रोफेसर साहब, जेतिरी देर न तव्हां मूंसां बहस कयो आहे, एतिरी देर में त शायदि मां पंहिंजे मतिलब जी बि ॻाल्हि ॿुधाए वञा। छा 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 चई? मां बहस करे रहियो आहियां? तोसां बहस करे रहियो आहियां? मतलब त मूं वटि एतिरो टाइम आहे जो तोसां बहस करे रहियो आहियां। छा मुसीबत आहे? छा छा मुसीबत चई रहियो आहियां? हाणे तूं मूंखे मुसीबत चई रहियो आहे? न न प्रोफेसर साहब, मूं तव्हांखे कोन चयो। दरअसल मूं वटि सिग्नल जो प्रॉब्लम आहे। ऐं हा प्रोफेसर साहब, दरअसल ॻाल्हि ई आहे त ही एड्रेस ऐं ही नंबर मूंखे तव्हांजी धीअ मिस शैला ॾिनो आहे। शैला? हाँ शैला, शैला खे कीअं सुञाणे? सर इन करे त मां चवां थो त तव्हां मूंखे टाइम ॾियो, मिलो, मां तव्हांखे समूरी हक़ीक़त खां आगाह कंदुसि। पोइ ठीकु आहे, तव्हां मूंसां कहिड़े वक़्तु मिलणु चाहींदा? सर हींअर ई। हींअर ई छा मतिलब? सर मूंखे तव्हांजी मसरूफ़ियत जो अहसास आहे, इन जे करे मां पहिरियां ई तव्हांजी लेबोरेटरी जे दरवाज़े जे ॿाहिरां बीठो आहियां ऐं उतां तव्हां सां मोबाइल ते ॻाल्हाए रहियो आहियां। लेबोरेटरी जे दरवाज़े ॿाहिरां? ठीकु आहे, पोइ तव्हां बीहो, मां तव्हांजो दर खोलणु अचां थो। सर मूं ई तव्हां सां फोन ते ॻाल्हायो हुयो। अचो अचो थैंक्स। अचो।
कमाल आहे तव्हां हिन माहौल में रहो कीअं था छा मां हिन माहौल में रहां कीअं थो मुंहिंजो त कमु ई इहो आहे ऐं ही सभु कुझु ई मुंहिंजी ज़िंदगी आहे प्रोफेसर साहब तव्हां नाराज़ न थियो मुंहिंजो मतिलबु ईअं चवण जो न हुयो जेको तव्हां सम्झो पिया तव्हां मूंखे कारोबारी माण्हू था लॻो ऑफकोर्स बिल्कुलु सही इहो ई फ़र्क़ु आहे ऐं मूं में तव्हां वॾनि ऑफिसुनि ऐं खुलियल माहौल में रहो था जॾहिं त मुंहिंजो त कमु ई तहक़ीक़ सां आहे इन करे हीउ माहौल मुंहिंजे लाइ साज़गार आहे खबरदार खबरदार तव्हां मुंहिंजे इजाज़त खां सवाइ हिते कंहिं बि शइ खे हथु न लाए सघो पर मां त पर कुझु न मां तव्हांखे शैला जे रेफरेंस जे करे अंदरि अचणु ॾिनो आहे इन जो मतिलबु इहो न आहे त तव्हांखे जीअं वणे तव्हां उहो ई कयो प्रोफेसर साहब सॉरी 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 मूं त दरअसल हिन मर्तबान में रखियल कुझु महलूल ॾिसण पिया चाहियो महिरबानी करे तव्हां पंहिंजे हदुनि में रहो एक्सक्यूज़ मी सर तव्हां अञा ताईं मूंखे वेहण जे लाइ नाहे चयो ओ ठीकु आहे अचो वेहो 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 थैंक्स थैंक्स सर छा पिया ॾिसो तव्हां पंहिंजो पहिरियों तारीफ़ त करायो सर तव्हां मशहूर कंपनी XXX त ॿुधी हूंदी हा ॿुधी आहे सर मां उन कंपनी जो मालिक सेठ सलमान आहियां ओ त उहे तव्हां आहियो जी बिल्कुलु जेके मुख़्तलिफ़ कंपनियुनि मां मुख़्तलिफ़ क़िस्म जे ज़हर जा फार्मूला ख़रीद कंदा आहियो बिल्कुलु सर ॿियो ॿुधाए शैला खे कीअं सुञाणी सर मिस शैला सां मुख़्तलिफ़ पार्टियुनि में मुलाक़ात थींदी आहे ऐं हुन सां अक्सर मिलण जुलण थींदो रहंदो आहे तमामु तेज़ ऐं ज़िमेदार लेडी आहे महिरबानी करे तव्हां पंहिंजे हद में अचो मतिलबु त तव्हां में एतिरी वेझड़ाइप आहे जो हुन तव्हांखे मुंहिंजो नंबर ऐं एड्रेस ते ई मोकिलियो आहे छो त हीअ लेबोरेटरी मुंहिंजी ज़ाती आहे ऐं हिन जी ख़बर घणनि माण्हुनि खे न आहे ॾिसो सर असां जंहिं सोसाइटी में रहूं था उते इहे मुलाक़ातूं आम ॻाल्हि आहिनि ऐं हूअं बि असांखे मुख़्तलिफ़ पार्टियुनि ऐं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते वेझो वेहणो पवंदो आहे ठीकु आहे पंहिंजे मतिलब ते अचो हिते कीअं आया आहियो प्रोफेसर साहब मां हिकु कारोबारी माण्हू आहियां ऐं तव्हां सां ॻाल्हि बि बिल्कुलु सिधी कंदुसि मूं तव्हांजी वॾी हाक ॿुधी आहे ऐं हिते अचण जो सबबु बि इहो ई आहे मूंखे तव्हांजो उहो फार्मूलो खपे जंहिंजे लाइ तव्हां असांजे मख़सूस तबिके में मशहूरु आहियो ऐं हा जेकॾहिं उहो फार्मूलो कंहिं बि इंसान खे ॾिजे या कंहिं बि साह वारे खे त दुनिया जी का बि लेबोरेटरी या का बि टेस्ट इहो साबित न करे सघे त इन शख़्स खे इहो ज़हर खारायो वियो आहे सॉरी मुंहिंजी तहक़ीक़ वेकाऊ न आहे तव्हां फिक्र न कयो मां तव्हांखे इन फार्मूले जी उहा रक़म ॾींदुसि जेका तव्हां चाहींदव जॾहिं चयो त मुंहिंजी तहक़ीक़ वेकाऊ न आहे त पोइ रक़म छाजी तव्हांजो अंदाज़ ॿुधाए थो त तव्हां पंहिंजी ॻाल्हि जा पका आहियो जी ठीकु आहे फार्मूलो न सही भला थोरी मिक़दार में ज़हर त मिलंदो न हा बिल्कुलु पर इन लाइ पहिरियों मुंहिंजो मुतमइन थियणु लाज़मी आहे जेसि ताईं मां इहो नथो ॼाणा त इहो ज़हर किथे इस्तेमालु थींदो उन वक़्त ताईं इहो ॼाण त ठहियो पर इन ज़हर जो ज़िक्र बि मां पसंदि न कंदुसि इन जो मतिलबु त इहो ॿुधाइणु ज़रूरी आहे जी त पोइ ॿुध प्रोफेसर इन ज़हर सां मां पंहिंजी मनहूस ज़ाल खे क़त्ल कंदुसि छो छाजे करे अहिड़ी कहिड़ी ॻाल्हि आहे जो तव्हां पंहिंजे ज़ाल खे क़त्ल करणु था चाहियो इन सां तव्हांजो कहिड़ो वास्तो
इहो तो मुंहिंजो ज़ाती मामलो आहे। न न न बिल्कुलु न, इहो तव्हांजो ज़ाती मामिलो आहे न हुयो, छो त हाणे इन मामले में मां बि शामिल थी चुको आहियां। ॾिसो प्रोफेसर साहब, मूं तव्हांजे लाइ पैसा आंदा आहिनि, तव्हां पैसा वठो ऐं बस। केतिरी क़ीमत आहे तव्हांजी नज़र में तव्हांजे ज़ाल जी क़त्ल जी? हिन वक़्तु मूं वटि 20 लख कैश जी सूरत में मौजूद आहिनि। तव्हां जंहिं कंपनीअ जा मालिक आहियो उन मुताबिक़ त तव्हां तमामु अमीर माण्हू आहियो। बिल्कुलु। पोइ बि पंहिंजे ज़ाल खां छुटकारे लाइ सिर्फ़ 20 लख? तव्हांखे घणा पैसा घुर्जनि? मुंहिंजे ख्याल में 20 लख घटि अमाउंट कोन्हे। तव्हां परेशान न थियो, मूं वटि चेक बुक बि मौजूद आहे। ॾिसो, ॻाल्हि सिर्फ़ मुंहिंजो मुतमइन थियण बि लाज़मी आहे। इन जो मतिलब त तव्हां पंहिंजी ॻाल्हि तां हेठि न लहंदव। जी। त पोइ ॿुध प्रोफेसर, मां ऐं मुंहिंजी वाइफ तमामु सुठी लाइफ गुज़ारी हुई। असांजी लव मैरिज हुई ऐं असांजी शादी खे 20 साल गुज़री चुका आहिनि। पर हाणे मां महसूस करे रहियो आहियां त मुंहिंजी ज़ाल मूंखे धोखो ॾेई रही आहे ऐं हुनजो उथण वेहण कई गैर मर्द सां आहे। इन करे मां हुनखे मौत जी सज़ा ॾियण थो चाहियां, मौत जी। सिर्फ़ शक जी बुनियाद ते तव्हां पंहिंजे ज़ाल खे क़त्ल करण था चाहियो? न प्रोफेसर साहब, न, शक न, मूं महसूस कयो आहे मूं महसूस। मां पंहिंजी ज़ाल सबा सां तमामु घणी मोहबत कई आहे ऐं हू मूंखे धोखो ॾेई रही आहे। छो? सबा, सबा, सबा। हा सबा, मुंहिंजी ज़ाल सबा, जंहिंसां मूं दिलि जी गहराइनि सां मोहबत कई हुई। प्रोफेसर जी समुंड जी ऊंडाई जी का ख़बर न आहे, अहिड़ी तरह मुंहिंजी मोहबत जी बि का हद न आहे। मूंखे त हिमालय जबल जी ऊंचाई बि पंहिंजी मोहबत जे अॻियां नंढड़ी लॻंदी आहे, नंढड़ी। पोइ बि तव्हां हुनखे सिर्फ़ शक? हा, जॾहिं मुंहिंजी चाहत एतिरी गहरी आहे त पोइ मुंहिंजी नफ़रत जी शिदत बि ओतिरी गहरी हूंदी न। हिकु मिंट, मां चांहि पीअण थो चाहियां ऐं मुंहिंजो ख़्यालु आहे तव्हां बि मुंहिंजो साथ ॾींदा। ठीकु आहे, जेका तव्हांजी मर्ज़ी। छा कयां? हिन माण्हू त सफ़ा हद करे छॾी। ही पंहिंजा पैसा वठे ऐं बसि किसो ख़तम। हिकु मिंट, जेसि ताईं चांहि तयारु थिए मां अंदरां थी अचां थो। तव्हांजे कम सां थो वञा। ठीकु आहे, तव्हां सब्र कयो। सबा मूं ते केतिरी मोहबत कई हुई ऐं मूंखे इहा उमेद न हुई त तूं मूंसां एतिरी बेवफ़ाई कंदी। असां पाण खां हिक ॿिए खे हिकु मिंट बि परे कोन कंदा हुआसीं ऐं मुंहिंजी चाहत तुंहिंजी दिलि मां ईअं निकिरी वई जीअं मुठ मां वारी। समुंदर किनारे
किनारे, समुंड किनारे, समुंड किनारे। वारी जो घर ठाहियो से, वारी जो घर ठाहियो से, तोखे चाहियो से, तोखे चाहियो से, तोखे चाहियो से, तोखे चाहियो से। छा सोचे रहिया आहियो? कुछ न, बस कुछ यादगिरियूं हुयूं जेके पंहिंजे दिल में ऐं पंहिंजे ज़हन में गॾु करण जी कोशिश पे कयूं। तव्हां मुतमइन रहो, जेकॾहिं मूंखे इत्मिनान थी वियो त मां तव्हांखे इहो ज़हर ज़रूर ॾींदसि। प्रोफेसर साहब, मूं हुनखे हर सहूलत ॾिनी आहे। घर, गाॾी, न सिर्फ़ हिकु घर या हिकु गाॾी, हिकु घर हिते अथसि त ॿियो मुल्क खां ॿाहिरि। हुन वटि मुख़्तलिफ़ क़िस्म जूं गाॾियूं आहिनि, लातादाद ज़ेवर अथसि, लटा, कपड़ा, बैंक बैलेंस, मतलब त दुनिया जी हर सहूलत मूं हुनखे ॾिनी आहे। पोइ बि हू मूंसां बेवफ़ाई करे रही आहे। छो? मां पुछां थो छो? प्रोफेसर, उनखे मरणो ई पवंदो। उहा मौत जी हक़दार आहे, मौत जी। जेकॾहिं हुन जी ज़िंदगी में का कमी हुई या मूं पंहिंजे फर्ज़ में कोताही कई हुई त उहा मूंखे चई पई सघी। मां हुन जी ज़रूरत पूरी न कयां हा त पोइ हक़ हुयो हुनखे मूंसां शिकायत जो। बेवफ़ाई जो त न, बेवफ़ाई जो हक़ त हुनखे पोइ बि न हुयो। प्रोफेसर, तव्हां सोचे बि नथा सघो, गुज़िरियल ॾींहंनि में मां केॾी तकलीफ़ ऐं अज़ाब मां गुज़रियो आहियां। मुंहिंजी इन कैफ़ियत खे लफ़्ज़नि में बयान नथो करे सघिजे, नथो करे सघिजे। चांहि तयारु थी वई आहे, मुंहिंजे ख़्याल मां खणी वठो।
थैंक यू। मां हमेशा ग्रीन टी पीअंदो आहियां। हाँ, पंहिंजी पंहिंजी टेस्ट जी ॻाल्हि आहे। मज़ेदार आहे न? हाँ शायद, छो त अॼुकल्ह मूंखे कंहिं बि शइ मां मज़ो कोन थो अचे। ॾिसो मिस्टर सलमान, तव्हां हिन वक़्त ताईं अञा अहिड़ी का बि ॻाल्हि न कई आहे जो इहो मां फ़ैसिलो करे सघां त मां तव्हांजे कमु अची सघां थो या न। छा मतिलब? अञा तव्हां कहिड़ी ॻाल्हि ॿुधणु चाहियो था? ॾिसो, लटा, कपिड़ा, ज़ेवर, बैंक बैलेंस, इहो सभु कुझु न आहे हूंदो। औरत खे ॿियो बि घणो कुझु घुरिजंदो आहे। ख़ासि करे उहो चाहींदी आहे त हुनजो मुड़ुसु हुनजे हर अहसास जो ख़्यालु करे। ऐं हू चाहींदी आहे त हू हर क़िस्म जो हर हालत में औरत तहफ़ुज़ चाहींदी आहे, चाहे उहो हुनजो प्यार हुजे या हुनजा ॿिया अहसास। हूअ हुन में घटि बर्दाश्त न ई कंदी। ऐं जॾहिं उहा महसूसु कंदी आहे न त हुन सां धोखो थी रहियो आहे त कॾहिं कॾहिं हूअ रिएक्शन में अची करे को ग़लति क़दम बि खणंदी आहे। किथे तव्हां खां त का अहिड़ी ग़लती कोन थी आहे? न, बिल्कुलु न। इन खां वधीक ॿियो कहिड़ो तहफ़ुज़ ॾियां? मूं वटि हर क़िस्म जी सहूलियत मौजूदु आहे। अञा मां जवान आहियां, पोइ बि शादी न कई अथमि। ऐं इन खां अलावा असीं जिथे रहूं था उते सिक्योरिटी सां गॾु ॿियूं सहूलियतूं पिणु मौजूदु आहिनि। ॿियो अञा मां छा कयां प्रोफेसर? ॿियो अञा मां छा कयां? तव्हां चांहि पियो, चांहि पियो, तव्हां चांहि पियो। हिन चांहि पीअण सां तव्हांखे सुकून महसूसु थींदो। खणो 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 खणो। ऐं तव्हां दुनिया जे हर टेंशन खां आज़ाद थी वेंदा। पियो पियो। ठीकु आहे? ठीकु आहे। तव्हां मुख़्तलिफ़ पार्टियुनि में वेंदा आहियो, जी, मुख़्तलिफ़ माण्हुनि सां मिलंदा आहियो, जी, उते औरतूं बि हूंदियूं। बिल्कुलु। जीअं तव्हां शेला सां मिलिया, छा इन्हनि पार्टियुनि में तव्हां कॾहिं पंहिंजे वाइफ खे बि वठी वेंदा आहियो? जी बिल्कुलु। कॾहिं कॾहिं गॾिजी वेंदा आहियूं त वरी कॾहिं अकेला बि। ॾिसो, मां अकेलाइप जी ज़िंदगी गुज़ारियां थो। इन करे हिकु मर्द ऐं हिकु औरत जे अकेलाइप खे बहितर नमूने महसूसु करे सघां थो। मां प्रोफेसर आहियां, तहक़ीक़ मुंहिंजो कमु आहे। मां वणनि ॿूटनि जीतनि जड़नि जा अहसास सम्झी सघां थो त इहो कीअं मुमकिन आहे जो मां तव्हांजा अहसास न सम्झी सघां? इन जो मतिलबु त मुंहिंजा तव्हां अहसास सम्झी विया आहियो न डॉक्टर साहब? मां चयो न त मां सम्झी वेंदो आहियां। इन जो मतिलबु त मूंखे ज़हर मिलंदो? हिकु मज़े जी ॻाल्हि ॿुधायांव। हा हा। मां इहो ज़हर मुफ़्त में ई ॾींदो आहियां। मुफ़्त में? त पोइ जल्दी कयो न प्रोफेसर, इहो मूंखे बि ॾियो न। हिकु ॿी मज़े जी ॻाल्हि ॿुधायांव। हा हा। इहो ज़हर मां तव्हांखे पहिरियों ई ॾेई चुको आहियां। पहिरियों ॾेई चुको आहियो? छा मतिलब? इन जो मतिलब तव्हां मूंखे ज़हर ॾेई चुका आहियो? हा, मां तव्हांखे तव्हांजे चांहि में मिलाए इहो ज़हर पहिरियों ई पीआरे चुको आहियां। छा चई? तूं इहो ज़हर मूंखे पीआरे चुको आहीं? छो? इहो बि बिल्कुलु मुफ़्त में। मां पुछां थो छो? मूं तुंहिंजो कहिड़ो ॾोह कयो? मां तोखे शूट करे छॾींदुसि वॾे शौक़ सां। पर मूंखे क़तल करण खां पहिरियों इहो ज़रूरु सोचिजो। ऐं मां तव्हांखे इहो बि ॿुधाइणु ज़रूरी सम्झां थो त हिननि शीशनि में पियल कंहिं मर्तबान में इन ज़हर जो तरियाक मौजूदु आहे। मूंखे क़तल करण खां पोइ इहो तरियाक कीअं हासिलु कंदा, इहो ज़रूरु सोचिजो। मां तोखां पुछां थो, तूं इहो ज़हर मूंखे छो ॾिनो?
ॾिसो मां इहो ज़हर मुफ़्त में ई ॾींदो आहियां जीअं मूं तव्हांखे बि ॾिनो हा बाक़ी इन ज़हर जे तरियाक जा मां पैसा वठंदो आहियां पैसा तरिया ट्रोड़ ज़हर जो ट्रोड़ इन ट्रोड़ खे हासिल करण लाइ मूंखे छा करणो पवंदो इहो ज़हर 3 कलाकनि में असरु कंदो आहे हिन वक़्तु तव्हांजे मादे में मौजूदु आहे उतां रत में शामिल थींदो तव्हांजे दिलि खे पकड़ींदो तव्हांजा फिफड़ बंदि थींदा पोइ तव्हांजे दिमाग़ ते असरु कंदो तव्हां तड़पी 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 मरंदव तव्हांखे इहो ज़हर पीते 15 मिंट थी चुका आहिनि मतिलबु तव्हां वटि 2.25 कलाक मौजूदु आहिनि इन जो तरियाक हासिल करण लाइ इन ट्रोड़ खे हासिल करण लाइ मूंखे छा करणो पवंदो मूं अव्हांखे ॿुधायो न त मां ज़हर मुफ़्त ॾींदो आहियां इन ट्रोड़ जा पैसा वठंदो आहियां फ़िलहाल त तव्हांजा आंदल 20 लख बि काफ़ी आहिनि मूंसां धोखो थी चुको आहे प्रोफेसर ऐं इन तरियाक खे हासिल करण जे लाइ मूं वटि ॿियो को रस्तो बि नाहे ही वठो 20 लख रुपया ऐं मूंखे तरियाक ॾियो त जीअं मुंहिंजी ज़िंदगी बची सघे पूरा था लॻनि केॾी न अजीब ॻाल्हि आहे तव्हां ही 20 लख पंहिंजे ज़ाल खे क़तल करण लाइ मूं वटि खणी आया हुआ ऐं मां वरी तव्हांजी हयाती बचाइण लाइ थो वठां पंहिंजे अंदाज़ जो ॻाल्हि आहे हाणे इहे ॻाल्हियूं बंदि कर ऐं मूंखे तरियाक ॾे काॾे पियो वञी हिननि पैसनि खे त महफ़ूज़ करे अचां न तव्हां वटि पिस्टल मौजूदु आहे कहिड़ी ख़बर इहो तरियाक हासिल करण खां पोइ तव्हां मूंखे क़तल करे छॾियो इन करे हिननि पैसनि जो महफ़ूज़ थियणु लाज़िमी आहे पर मूं तव्हांखे चयो न अञा तव्हां वटि काफ़ी टाइम आहे मां अचां थो छॾियो ॿ मिंट ज़हर मूंखे छो ज़हर ॾिनो हिन क्यों था ॾियो मूंखे मुंहिंजो क्यों चए मुंहिंजो क्यों ॾे हाणे त साह बि मुंझी रहियो आहे ऐं दिलि ते बि दबाव पइजी रहियो आहे शायदि ज़हर पंहिंजो कमु शुरू कयो आहे मां हाणे छा कयां हिन शीशी में तरियाक हूंदो न हिन में न हूंदो थी सघे थो हिन में वरी को ॿियो ज़हर हुजे ऐं मां मुफ़्त में मरी वञा मुफ़्त में वरी कीअं हुन खबीस इंसान त मूंखां धोखे सां 20 लख वरिता आहिनि छा हू वापसि ईंदो वापसि ईंदो छा मूंखे हू तरियाक ॾींदो टाइम भी
छा थियो आहे टाइम खे? तोखे वक्त जो एहसास आहे? तव्हां त खामखा पिया परेशान थियो। तव्हां वटि अञा 2 कलाक मौजूद आहिनि। तव्हां फिक्र न कयो ऐं सुकून सां वेहो। तूं मूंखे ज़हर पीआरे ऐं मूंखे चवीं थो त मां सुकून सां वेहां। ॾिसो, मां बि त हिते ई वेठो आहियां। आहे का परेशानी? बिल्कुलु पुरसुकून। ॾिसो प्रोफेसर, हाणे त तव्हां 20 लख बि महफ़ूज़ कया आहिनि। हाणे मूंखे उहो तरियाक ॾे, मूंखे तरियाक ॾे, मूंखे ज़हर जो टोड़ ॾे त मुंहिंजी ज़िंदगी बचे। हा, पर अञा तव्हांखे 2 कम करणा आहिनि। 2 कम? अञा वरी कहिड़ा 2 कम? हिकु त तव्हांखे इहो जेको पिस्टल मौजूदु आहे इहो मूंखे ॾियणो पवंदो, छो त मूंखे कहिड़ी ख़बर त तरियाक हासिल करण खां पोइ तव्हां मूंखे ई क़तल करे छॾियो। ही वठ, ॿियो छा करणो आहे? हा, ही वरी छा आहे? ही तव्हांजे ऐं मुंहिंजी ज़िंदगीअ जी ज़मानत आहे। ज़मानत? छा मतिलब? मतलब त तव्हां हिन स्टाम्प पेपर ते मूंखे पंहिंजे हथनि सां इहो एतिराफ़ी बयान लिखी ॾींदा त तव्हां मूं वटि पंहिंजे ज़ाल खे क़तल करण लाइ ज़हर वठण आया हुया ऐं ज़हर न ॾियण जी सूरत में तव्हां मूं ते बि पिस्टल सिधो कयो। तुंहिंजो दिमाग़ त ठीकु आहे? तोखे ख़बर आहे त तूं छा चई रहियो आहीं? तूं इहो थो चाहीं त ही मां पंहिंजो हथनि सां फाओ पंहिंजी गिची में विझां? न, बिल्कुलु बि न, कॾहिं बि न। हिन जो छा मतिलब? मतलब त तव्हां मूंखे क़तल करे सघो था, मां तव्हांखे तरियाक न ॾींदुसि। प्रोफेसर, मूं आख़िर तुंहिंजो कहिड़ो ॾोह कयो आहे? हाणे त तूं मूंखां पैसा बि वठी चुको आहीं। मूंखे तरियाक ॾे, मां चवां थो मूंखे तरियाक ॾे। जेकॾहिं तूं चाहीं त तोखे मां ॿिया पैसा बि ॾियां। ॾिसो, मूंखे जेको घुर्जे मूं तव्हांखे ॿुधायो आहे। ज़िंदगीअ सां तव्हांखे प्यार आहे, मूंखे न। बाक़ी जेका तव्हांजी मर्ज़ी। न न, ही मां छा लिखी रहियो आहियां? मां पंहिंजे हथनि सां पाण फाओ विझी रहियो आहियां? न, मूंखे न लिखणो खपे, मूंखे न लिखणु खपे, मूंखे न लिखणु खपे। न, जेकॾहिं मां न लिखंदुसि त ही खबीज़ इंसान मूंखे तरियाक न ॾींदो। छा कयां? होॾां बाहि हेॾां पाणी। मूंखे लिखणो पवंदो, मूंखे लिखणो पवंदो। आ ही वठ, ऐं हाणे मूंखे तरियाक ॾे।
ठीक आहे, ठीक आहे। वरी हींअर काॾे पियो वञी? मां पंहिंजे दोस्त जेको पुलिस डिपार्टमेंट में आहे उन सां मिलण पियो वञा। पुलिस डिपार्टमेंट? छा मतलब? मतलब त ही स्टाम्प पेपर ऐं पिस्टल उन खे ॾेई अचां, छो त जॾहिं तराक हवा प्राण खां पोइ तूं ठीक थी वञे ऐं ज़िंदगी में तुंहिंजे ज़ाल सां या मूं सां को हादसो पेश अचे त हिननि सबूतनि जे आहार पुलिस तोखे गिरफ़्तार करे सघे। ॾिस प्रोफेसर, इहा मूंसां खुलियल वेसा घाती आहे। पहिरियां धोखे सां मूंखे ज़हर पीआरी, उन खां पोइ मुंहिंजा पैसा फुरियई, हाणे ही सबूत पुलिस खे ॾेई तूं मूंसां सिधी दुश्मनी करे रहियो आहीं। ॾिसो, मां पंहिंजे तहफ़ुज़ जो हक़ महफ़ूज़ रखां थो ऐं तव्हां घबरायो न। ही सबूत उन वक़्त ई कारगर आहिनि जॾहिं तव्हां कोई अहिड़ो ग़लति क़दम खणंदा। ॾिसो, तव्हां वटि अञा 1.5 कलाकु आहे। जे तव्हां चाहियो था त इहो तरियाक मां तव्हांखे ॾियां त पोइ मां पंहिंजे दोस्त खे ॾेई अचां, बाक़ी तव्हांजी मर्ज़ी। ठीक आहे। मूंखां कहिड़ो ॾोह थी चुको आहे जंहिंजी मूंखे ही सज़ा मिली रही आहे। सियाणा सच चवंदा आहिनि त जहिड़ी करणी तहिड़ी भरणी, खोट ॿिए जे लाइ त किरे पाड़। अॼु मूंसां बि उहा ई कार थी चुकी आहे। पर ही प्रोफेसर त वॾो हिकिड़ो ज़लील ऐं कमीनो इंसान आहे। ही त वॾो हिकिड़ो ब्लैक मेलर निकितो। छा हू 3 कलाकनि में ईंदो या 3 कलाक पोइ गुज़री वेंदा? पोइ छा ज़िंदगी में एॾो बि मजबूर थिबो आहे? केॾी त मूं वटि ताक़त आहे, बेअंदाज़ पैसो आहे, नौकर चाकर हारी नारी, केॾो त मूं वटि पावर आहे। अॼु पोइ बि मां एॾो मजबूर आहियां। अॼु मां तनहा आहियां। अॼु कहिड़ो वक़्तु अची वियो आहे जो अॼु मूंसां कोएर बि कोन्हे। सियाणा सच चवंदा आहिनि त बुरे वक़्त ते माण्हू जो पंहिंजो सायो बि छॾे वेंदो आहे।
तव्हांजी तबियत त ठीकु आहे न? उस प्रोफेसर सिर्फ 3 कलाक में 15 मिनट बचा मूंखे तव्हां त खामखा पिया परेशान थियो। मां हिते मौजूद आहियां, तरियाक बि हिते ई मौजूद आहे, तव्हां परेशान न थियो। ॾिस प्रोफेसर, मां तुंहिंजे कदमनि में किरी ख़्याल सां तोखे ॿाहूं थो ॿधां। मूंखे तरियाक ॾे प्रोफेसर, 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 मुते राम कर प्रोफेसर, मुते राम कर प्रोफेसर, मूंखे तरियाक ॾे, मूंखे मूंखे तरियाक ॾे। ॾिस सिर्फ 10 मिनट बचा आहिनि। ॾिसो, मूंखे तव्हां ते ॾिसी, हिन हालत में तव्हांखे ॾिसी अफ़सोस बि थिए थो, रहम बि अचे थो, त वरी तव्हां ते कौड़ बि अचे थी। तूं हिकु, तोखे ख़बर आहे, तूं हिकु मुनाफ़िक माण्हू आहीं, मुनाफ़िक। मां मुनाफ़िक न आहियां प्रोफेसर, मां मुनाफ़िक न आहियां। मूंखे तरियाक ॾे, मूंखे तरियाक ॾे, मूंखे तरियाक। हा तूं हिकु मुनाफ़िक आहीं। तुंहिंजे अंदर में सिर्फ़ बुग़्ज़ ऐं शक भरियल आहे। जेॾो न ॿाहिरां सुहिणो आहीं, अंदरां ओॾो ई भयानक आहीं। मूंखे तरियाक ॾे, मूंखे तरियाक ॾे प्रोफेसर, तरियाक ॾे, मुंहिंजी ज़िंदगी बचा प्रोफेसर, मुंहिंजी ज़िंदगी बचा। ए बेरूपिया इंसान, तूं पंहिंजे ज़ाल खे सिर्फ़ इन करे क़त्ल थो करणु चाहीं जो तोखे हुन ते शक आहे, हुन जा तालुकात कंहिं गैर मर्द सां आहिनि। तोखे गैरत थी अचे, उहो ई कमु जे तूं करे त ठीकु, हूअ करे त मौत जी हक़दार। न न न, तुंहिंजो मयार बि तो वांगुरु ॿिटो आहे, ॿिटो। मौत जो हक़दार तूं आहीं, तूं। मूंखे माफ़ कर प्रोफेसर, मूंखे माफ़ कर, मूंखे तरियाक ॾे, मूंखे तरियाक ॾे। ॻाल्हि ॿुधी, सिर्फ 5 मिनट बचा आहिनि। गैरत सिर्फ़ तो वटि न आहे, गैरत मूं वटि बि आहे। किरियल इंसान, गैरत मूं वटि बि आहे। तो केॾी न बेहयाईअ सां मूंखे ॿुधायो त तूं मुंहिंजे धीउ शैला जे इंतिहाई वेझो थी वेंदो आहीं। तोखे थोरो ख़्यालु आयो, तोखे थोरो ख़्यालु आयो त तूं हिकु पीउ जे अॻियां उनजे धीउ जी ॻाल्हि करे रहियो आहीं। हा, इन करे ई मूं शैला खे सम्झाए छॾियो। केॾे बि कंहिं पार्टीअ में, कंहिं महफ़िल में को तोखे शकील कल्ब या बीमार ज़हन माण्हू मिले त उनखे मुंहिंजो नंबर ऐं एड्रेस ॾेई मोकिलिजांइ, जीअं मां तोखे तो जड़नि जी औकात यादि ॾियाराए सघां। मूंखे तरियाक ॾे प्रोफेसर, सिर्फ 1 मिनट बचो आहे, 1 मिनट बचो आहे, मूंखे तरियाक। न, दिलि नथी चे, तूं मर, तूं मर। प्रोफेसर, मौत जो हक़दार आहियां, मूंखे तरियाक ॾे, मौत जो हक़दार आहियां, मूंखे तरियाक ॾे, मौत जो हक़दार आहियां। मर मर, मूंखे तरियाक ॾे प्रोफेसर, मूंखे तरियाक ॾे प्रोफेसर, मूंखे तरियाक ॾे। तूं जेके चवंदे मां तोखे उहे पैसा ॾींदुसि। मुंहिंजी सॼी मिल्कियत खण, जेको आहे मूंखां वठि, पर मुंहिंजी ज़िंदगी बचा। मूंखे तरियाक। तूं मर, मर, तूं मर, मौत तुंहिंजो हक़ आहे, मर। न, मूंखे तरियाक ॾे, मूंखे तरियाक ॾे प्रोफेसर।
मूंखे तरियाक प्रोफेसर 3 कलाक पूरा थी विया मूंखे 3 कलाक पूरा थी चुका आहिनि प्रोफेसर मूंखे 3 कलाक पूरा थी चुका आहिनि औकात पर तो मूंखे तरियाक न ॾिनो औकात ते अची हाणे ज़हर पंहिंजो असर पूरो करे चुको आहे हाणे मुंहिंजो बचणु नामुमकिन आहे छा थियो आहे तव्हांखे तव्हां ईअं हेठि छो लेटा पिया आहियो छा थियो आहे 6 कलाक थी विया प्रोफेसर 3 कलाक पूरा थी विया पर तो मूंखे तरियाक न ॾिनो ज़हर पंहिंजो असर करे चुको आहे छाजो ज़हर कहिड़ो तरियाक जॾहिं मूं तोखे को ज़हर ॾिनो ई कोन्हे त पोइ तरियाक छाजो छा छा प्रोफेसर तूं सच चई रहियो आहीं मूंखे मूंखे लॻे थो तूं मूंसां मज़ाक करे रहियो आहीं न न मां मज़ाक न करे रहियो आहियां मां बिल्कुलु सीरियस आहियां सीरियस आहे हा त पोइ ही सभु छा हो ही ज़हर छा मूंखे मूंखां सभु पैसा बि फुरे ॾिसो इहो मुंहिंजो कमु आहे माण्हू क़तल कंदा आहिनि ऐं मां इन ज़हर सां क़तल रोकराईंदो आहियां वरी ज़हर किथां आयो प्रोफेसर प्रोफेसर तूं मूंसां मज़ाक थो करी सच ॿुधा न न मां मज़ाक न करे रहियो आहियां मां बिल्कुलु सीरियस आहियां मूं तव्हांखे उहो ज़हर ॾिनो जंहिंखे दुनिया जी का बि टेस्ट या लेबोरेटरी साबित कोन करे सघंदी आहे छा मतिलब हा ज़हर नफ़्सियात जो ज़हर मूं तोखे नफ़्सियात जो ज़हर ॾिनो मां तोखे नफ़्सियाती तरह सां काबू कयो ऐं तो उहो कयो जेको मूं चाहियो इहो आहे उहो ज़हर जंहिंजे लाइ मां मशहूरु आहियां तूं प्रोफेसर मूंखे घटि ऐं फिराडी वधीक थो लॻी तूं फिराडी आहीं तूं फिराडी आहीं तूं फिराडी आहीं प्रोफेसर तूं फिराडी ऐं आहीं हा हिकिड़ी ॻाल्हि ॿुधिजांइ जॾहिं ज़िंदगीअ में मुस्तक़बिल में कॾहिं बि अहिड़ो को ख़्यालु अचे न पंहिंजी ज़ाल खे क़तल करण जो त अॼु जा ही 3 कलाक ज़रूर यादि कजांइ हिकिड़ो ॿियो कमु कजांइ जॾहिं बि पंहिंजे मिलण जुलण वारनि सां मिली त मुंहिंजे तहक़ीक़ जे बारे में ज़रूर ॿुधाइजांइ छा ॿुधायां न बा इहो ई त मां इहो ज़हर ठाहींदो आहियां ऐं मतां को ॿियो तव्हां वांगुरु ज़रूरतमंद हुजे हा माना अञा तो वटि बेवकूफ़ थियण ईंदा माण्हू हिकु ॿी ॻाल्हि ॿुधायां हिकु ॿी ॻाल्हि ॿुधायां ॿुधा मां तुंहिंजे बैग में बि ज़हर रखियो आहे हाँ? छा चई हा तोखे ख़बर न पई जॾहिं तूं बेहोश पए तॾहिं मां तुंहिंजे बैग में ज़हर विझी हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए मूंखां अॻ में बि को माण्हू आयो ई या मां ई तोखे हथ आयो हुउसि तो जहिड़ा चरिया काफ़ी आहिनि ज़हनी बीमार ज़ालुनि ते शक करण वारा पाण बाज़ारुनि में पिया मुंहुं हणनि
ज़ाल कंहिंसां खिली ॻाल्हाए त उहा कारी मौत जी हक़दार। तो जहिड़ा चरिया आया इलाही आया। पोइ त वॾी मिल्कियत ठाही हूंदई। हा वॾी मिल्कियत ठाही हूंदई। बाबा ॻाल्हि ॿुध, ॻाल्हि ॿुध, मां तोसां जेका बि तादी कई, जेको बि तोसां ज़ुल्म कयो, ज़हर त पोइ बि तोखे ॾिनो न। उहो बि त नफ़्सियाती न। पोइ तूं बि पंहिंजे ज़ाल खे नफ़्सियाती ॾिजाए न। इहो त हाणे मां सिखियुसि न। ऐं मां सभिनी न सॼे हिन अवाम खे इहो हिकिड़ो इतलाह थो ॾियां त मूं मां सबक़ हासिल कनि। हा पंहिंजे ज़ालुनि ते शक न कनि। न कनि। हल शकी हाणे ही निंड में भी मूंखे यादि कंदो। ख्वाबनि ख़्यालनि में मां ईंदोमांसि। हिन खां हिन जी ज़ाल बि विसरी वेंदी। ही छा था सम्झनि? ही पंहिंजे मासूम ज़ालनि खे चरियो कंदा, उन्हनि जूं मिल्कियतूं फॿाईंदा ऐं असांखे बेवकूफ़ सम्झी असां खां को ग़लति कमु कराईंदा। ज़हर हिननि बेवकूफ़नि खे बि को ज़हर ॾिबो आहे? कॾहिं बि न। इन्हनि सां इहा ई तादी कबी आहे जेका मूं हिननि सां कई। तव्हांखे कीअं लॻी?